रुक जा संगवारी, ये मकर संक्रांति म दीवार घलो मुस्काही। त जय जोहार संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ मकर संक्रांति स्पेशल DIY wall decor. त संगवारी हो, मोला ना क्राफ्टिंग, पेंटिंग अउ DIY के अलावा एक चीज अउ बड़ भाथे, अउ वो चीज हरे कोई भी त्योहार, परंपरा या रीति रिवाज के पीछे के इतिहास या ओला मनाए के कारण ला जानना बड़ नीक लागथे, जैसे कि मकर संक्रांति। त संगवारी हो, ये DIY ला बनाए से पहिली ये तो जान लव, मकर संक्रांति मनाए काबर जाथे। त सुनव संगवारी हो, आज के दिन सूर्य देव ह मकर राशि म प्रवेश करथे अउ उत्तर दिशा म चल देथे, अउ एला उत्तरायण कहिथे। अउ ये दिन ले ठंड धीरे-धीरे कम होथे, फसल पके लगथे अउ किसान मन खुशी मनाथे। एकरे सेती तिल अउ गुड़ बांटे जाथे, पतंग उड़ाए जाथे अउ घर आंगन सजाए जाथे। त चलो संगवारी हो, ये मकर संक्रांति म साधारण दीवार ला सुंदर अउ रंगीन बनाथन मोर ये आसान DIY wall decor के संग।